नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। गल्ल करचो जेकर एह् कोरोना दे केसेस दी, ते तुस सारे इस गल्ल कोला वाकफ ओ कि कोरोना दे केसेस च इक बारी परतियै इजाफा ऐ जेह्ड़ा, ओह् दिक्खने गी थ्होआ करदा ऐ। ते शुक्रवार दे आंकड़े दी जेकर अ'ऊं गल्ल करां, ते 823 केस जेह्ड़े न, ओह् जम्मू कश्मीर च दर्ज कीते गेदे न, ते जिंदे चा द'ऊं लोकें दी जेह्ड़ी मौत ऐ, ओह् बी होई गेई ऐ। दिक्खो, इक समें ओह् बी पैह्लें ऐ हा कि जित्थै अस इसदे थमां जंग जित्तियै बापस परतोई चुके दे न, लेकिन फ्ही बी अज्ज बी किश लोक जेह्ड़े न, ओह् मास्क लाने थमां गुरेज करा करदे न। तुं'दे सारें दे समक्ष आंकड़ा रक्खी देआं कि लगातार बधा करदे मामले गी मद्देनजर रखदे होई शुक्रवारें 823 नमें केस जेह्ड़े न, ओह् जम्मू कश्मीर च दर्ज कीते गेदे न। इस दौरान कोरोना कन्नै द'ऊं लोकें दी मृत्यु बी होई ऐ, जिसलै कि 680 तक्कर जेह्ड़े कुछ मरीज न, उं'दा आंकड़ा दर्ज कीते दा ऐ कि ओह् कुतै ना कुतै जेह्ड़े न, ओह् स्वस्थ होइयै अपने घरै गी जेह्ड़े परतोई चुके दे न। नेशनल हेल्थ मिशन दी तरफों जेह्ड़े आंकड़े मिले न, उं'दे च बक्ख-बक्ख स्थान न जेह्ड़े, बक्ख-बक्ख जिले न जेह्ड़े, उत्थूं दे किश केस न, तुं'दे सारें दे समक्ष रक्खां कि 623 मामले जेह्ड़े न, ओह् कश्मीर जोन थमां मिले न ते 190 मामले जेह्ड़े न, ओह् जम्मू थमां आए न। जम्मू संभाग दी अ'ऊं गल्ल करां ते जम्मू च 118 मामले जेह्ड़े शेष, ओह् जम्मू च दर्ज कीते गेदे न, त्रै उधमपुर च, अट्ठ रजौरी च, 11 डोडा च, 17 किश्तवाड़ च, 12 रामबन च ते अट्ठ सांबा ते छे कठुआ च शामिल न। इस्सै चाल्ली कन्नै कश्मीर दी अ'ऊं गल्ल करां ते 212 श्रीनगर च, 149 बारामूला च, 83 बडगाम च, 12 पुलवामा जिले च, 41 कुपवाड़ा जिले च ते अनंतनाग च 48 ते 37 बांडीपोरा च ते 41 जां फ्ही गल्ल करचो कुलगाम दी, ते उत्थै जेह्ड़े दर्ज कीते गेदे केस न, ओह् 31 केस जेह्ड़े न, ओह् सामनै निकली आए न। इस दौरान द'ऊं लोकें दी मृत्यु होने दी खबर बी सामनै आई ऐ, लेकिन गल्ल करचो 680 कोला बद्ध मरीज ऐसे न जेह्ड़े स्वस्थ होइयै अपने घर जेह्ड़े बापस परतोई चुके दे न। लेकिन फ्ही बी जिन्ने बी डाक्टर न, जिन्ने बी विशेषज्ञ न, उन सारें दा इक्को गल्ल पर बार-बार मंथन ऐ कि साढ़े कोल कोरोना शा लड़ने गितै हर इक सुविधा मुहैया जरूर ऐ, लेकिन फ्ही बी तुं'दे सैह्योग दी इ'नेंगी मती-मती जरूरत ऐ। तुं'दा सैह्योग इस चाल्ली कन्नै मिली सकदा जे तुस मास्क लाओ, 2 गज दी दूरी रक्खो, तमाम हून SOP दा पालन स्हेई तरीके कन्नै करो ते कुतै ना कुतै प्रशासन गी बी तुस इक मदद देई सकदे ओ ते अच्छे नागरिक होने दा बी इक फर्ज जेह्ड़ा ओह् नभाई सकदे ओ। सारें दी इ'यो कोशट ऐ कि ओह् वक्त, ओह् 2 सालें दा जेह्ड़ा दौर हा, ओह् बापस नेईं परतोऐ। एह्दे गितै सारे मेह्नत करा करदे न, सारें दी मेह्नत दी कदर पांदे होए जे तुसें गी एह् वीडियो पसंद आई ऐ ते वीडियो गी लाइक जरूर करेओ, मते थमां मते दोस्तें, मित्तरें, परिवारें, सगे सरबंधियें कन्नै शेयर करो। फिलहाल हुनै तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी किश होर नमें विशे पर, किश होर नमें टापिक पर। जय डुग्गर, जय मां बोली।